यलया छाबहाः बचत तथा ऋण सहकारी संस्थाया ग्वसालय् मस्तय्गु च्वकिपा धेंधेंबल्लाः जूगु दु। सहकारीया नायः मधुर महर्जनया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् च्वकिपा धेंधेंबल्लाः उत्कृष्ट जूपिं मस्तय्त सिरपाः लःल्हाःगु खः। जि प्रमिला बज्राचार्य। थन थ्व आः जुयाच्वंगु थ्व मस्तय् कम्पिटिसनय् जि चाहिँ छाबहाः बचत तथा ऋण सहकारीं चाहिँ जजमेन्ट इन्भाइट याःगु जुल। अले जितः थ्व प्रोग्राम चाहिँ पोहोर साल नं याःगु खः मला। थ्व चाहिँ सेकेन्ड टाइम जुल। थ्व याःगु चाहिँ एकदमै बांलाः ताः। छगू ला मस्तय्त इन्करेज जुइ खः, आर्ट फिल्डय् भतिचा इन्करेज जुइ नि। अले आः थौं झन् थ्व थाय् ला एकदमै न्ह्यइपुसे का, थ्व इन्भाइरोमेन्टय् मला, न्ह्यःने याःगु ज्या। अले थ्व चाहिँ आः थ्व सुरु याःगु जुल, अले थ्व भतिचा रेगुलर रूपं याना यंकूसा अझ मस्तय्त नं बांलाक लिपा तक नं गय् यानाः आः मस्तय्सं भतिभति जिं आइडिया ला बी नं मला, गय् किसिमं याये, गय् याये धयाः। अझ थ्व थ्व बांलाःगु थासय् अझ थन हे स्टडी यानाः या धयाः इमित छगू किसिमं अय् धाइगु, इमिसं यानाच्वंगु दु। अले व इमिसं धायेसाथं भतिचा माइन्ड मेकअप जुइसाथं थन हे स्टडी यानाः याःबलय् भतिचा चेन्ज चाल का पोहोर साल याःसां नं। आः थ्व हे रूपं भतिचा क्लासय् तयाः रेगुलर यानाः अथे याःसा चाहिँ अझ नं बांलाइ धइगु जिं मनय् तयाच्वनागु दु। थुकिया लागि जिं नं फु भतिचा हेल्प याये धयाः मनय् तया नं च्वनागु दु। अनपिसं धइगु अवेरनेस यानाः अय्‌जुया रेगुलर जूसा अझ बांलाइ। अथे ज्याझ्वलय् निःशुल्क मधुमेह लिसें दन्त परीक्षण नं जूगु खः। जि रश्मिला महर्जन, छाबहाः बचत तथा ऋण सहकारी संस्थालि बोर्ड मेम्बर र नापं चाहिँ झी महिला उपकमिटीया संयोजक जुयाः नं ज्या यानाच्वनागु जुल। थौं झीसं चाहिँ न्ह्याबलें थें तुं 3-3 महिना छकः छकः झीसं सुगर जाँच कार्यक्रम चाहिँ आरुष लाइफस्टाइल हस्पिटल लिसे समन्वय याना वयाच्वनागु। व हे झ्वलय् चाहिँ थौं 3-3 महिना यानाच्वनागु झ्वलय् चाहिँ थौं सुगर जाँच, प्रेसर जाँच नाप नापं चाहिँ नि डेन्टल क्याम्प नं झीसं तयागु जुल। झीगु थुकिया उद्देश्य धइगु हे चाहिँ झी शेयर सदस्यपिन्त चाहिँ नि हस्पिटल थ्यंक हे वने म्वायेक 3-3 महिना रेगुलर सुगर जाँच यानाः सुगर सम्बन्धी चाहिँ नि सचेतना जगय् यानाः चाहिँ माःचाःगु कथं वय्कःपिन्सं नं पर्सनली थःगु पति जाँच यानाः स्वास्थ्य सम्बन्धी चाहिँ जानकारी वय्कःपिन्त दयेमा धयाः चाहिँ झीसं थ्व याना वयाच्वनागु जुल। झी थन क्यं वइपिं चाहिँ शेयर सदस्य नाप नापं चाहिँ शेयर सदस्य मखुसां तक नं झीसं थ्व सुविधा बियाच्वना वयाच्वनागु जुल। क्यं वइपिं चाहिँ अप्वः झीसं 50 वर्ष च्वय् च्वंपिं हे यक्व दु का। न्ह्याबलें यायेबलय् चाहिँ झीके थन 60 जनानिसें 80 जनाया पति सहभागिता न्ह्याबलें हे 3-3 महिना छकः छकः यायेबलय् चाहिँ दयाच्वंगु अवस्था दु। महिला वर्गय् आपाः थौंकन्हय् न्ह्यागु कार्यक्रमय् नं याःसां नं महिला वर्गय् सक्रिय खनेदु हिसाबं चाहिँ थन नं महिला वर्गय् यक्व सहभागिता दु। थन क्यना वंपिन्त चाहिँ आः झीसं लाइफस्टाइल लिसे यानाच्वनागु जुल। वय्कःपिन्सं चाहिँ स्वयाः डिस्काउन्ट नं बियाच्वंगु अवस्था नं दु जुल। जस्तो डेन्टल क्याम्प याःसां नं थन जुन चेक जाँच यानाः अन वने धुंकाः वय्कःपिन्सं फुचाःगु कथं चाहिँ पर्सेन्टेज हिसाबं चाहिँ डिस्काउन्ट नं यानाः चाहिँ स्वयाच्वंगु अवस्था दु। भिजाको समस्या, होइन? थ्व छाबहाः बचत तथा ऋण सहकारी संस्थाया जि अध्यक्ष खः, जिगु नां मधुर महर्जन। थ्व चाहिँ झीसं चाहिँ थ्व ब्लड टेस्ट, अले डेन्टल क्याम्प व अले बार्जे चाहिँ झीगु चाहिँ नि मस्तय्गु लागि चित्रकला प्रोजेक्ट जुइत च्वंगु दु। झीसं थ्व चाहिँ नि कार्यक्रम चाहिँ नि प्रत्येक 3-3 महिना यानाच्वंगु जुल। ल, चित्रकला कार्यक्रम चाहिँ नि झीसं चित्रकला चाहिँ नि प्रत्येक वर्ष यानाच्वंगु जुल। थ्व झीगु छाबहाः बचत तथा ऋण सहकारी संस्था झीगु स्थापना कालनिसें जिगु कार्यकालनिसें थ्व सुरुवात जुयाच्वंगु जुल। न्हापा चाहिँ ब्लड टेस्ट, सुगर क्याम्प, मेमेगु स्वास्थ्य सम्बन्धी चाहिँ कार्यक्रम जूगु जुल। बाल मस्तय्त चाहिँ नि झीसं चाहिँ चित्रकला प्रतियोगिता चाहिँ झी 15औं स्थापना दिवसनिसें झीसं आः तक कन्टिन्यू याना वयाच्वंगु दु। मेन चाहिँ छु धाःसा सदस्यतय्गु लागि स्वास्थ्य सम्बन्धी चेतना व इमिगु स्वास्थ्य सम्बन्धी जाँच याःगु स्वास्थ्य फाइदाया लागि खः धाःसा बाल मस्तय् चाहिँ नि थःगु दक्षता, थःगु क्यापेसिटी बिल्डअप यायेगु लागि चाहिँ झीसं थ्व मस्तय् लागि चाहिँ नि चित्र प्रतियोगिता यानाच्वनागु जुल।